खेल खेले। हाँ। अउ वो दावा दे खातिर सहदेव राख दिन अउ 100 भाई कौरव मन पेड़ के ऊपर चढ़ गे। हाँ। अउ जब सहदेव ला छुए बर बलाइन तो वो मन डारा डहर ले कूद दिन। हाँ। अइसने खेलत खेलत सांझ हो गे। हाँ। पर बीर सहदेव हा नहीं अजीत है पानी। भैया बीर सहदेव हा नहीं अजीत है पानी। संझा घर आवन लागई गा लगा पानी। संझा घर आवन लागई गा। सांझ कुन सहदेव घर में आथे। हाँ। अउ एके साथ सोइन। हाँ। अरे ओला भीमसेन कथे, भैया, हाँ। तोर मुंह कइसे मलिन हवे? हाँ। सहदेव कथे, का बताओं भैया, हाँ। आज 2 दिन हो गे, हाँ। हमन खेले बर जाथन। हाँ। अउ वो अइसे रुख के खेल हवे, मैं, हाँ। छुए बर जाथंव, सब कूद देथे, सारी बदन में मोर दर्द हवे, हाँ। का उपाय करंव? हाँ। भीमसेन कथे, काली मैं जाहूं। हाँ। इहां ले सुन करके भीमसेन अउ पढ़ के आइस, हाँ। अउ कौरव के साथ में खेले खातिर बर चल दिस। हाँ। भीमसेन ला कथे, दावा ते दे। हाँ। अरे वो दावा दे खातिर भीमे हा रुकान लागे पानी। भैया दावा दे भीम रुकान लागे पानी। सब वृक्ष में चढ़न लागई गा। सब रुख में चढ़न लागई गा। अब ये कौरव मन रुख में चढ़ गे अउ भीमसेन ला जब छुए बर बलाइस, हाँ। तब ये भीमसेन ऊपर में चढ़थे, डारा डहर ले कूद दिस। हाँ। अउ कूदे के बाद भीमसेन एको झन ला नइ छुइस। हाँ। अरे भीमसेन तब गा सोचन लागे भैया, भीमसेन तब गा सोचन लागे, कइसे उपाय मैं हर करंव भैया, जेमे गा दावा मोरे गा। भीमसेन विचार करथे, अब का उपाय करंव? हाँ। फिर कौरव मन चढ़िन, हाँ। भीमसेन डारा ला धर करके अउ भीम जोर से वृक्ष ला हिला दिस। हाँ। वो जतका कौरव रहिन गिर गे, हाँ। भीमसेन छू दिस। हाँ। राजा दुर्योधन विचार करथे, हाँ। पहिली के राज एकर बाप के, हाँ, अब का उपाय करंव? हाँ। राजा दुर्योधन ये विचार करके कुछ दूर में जा करके, राजा दुर्योधन सोचन लागे भैया, राजा दुर्योधन सोचन लागे पानी। भीमे के कइसे नासे गा होहय भैया, भीमे के कइसे नासे गा होहय। राजा दुर्योधन यही विचार करिस, सबके लिए मेवा बनवावा, बिसकर भोजन भीम खवावा। हाँ। भीमसेन ला बिस के भोजन देना चाहिए। हाँ। अरे आ करके कथे, भाई चलो घर चले, शाम हो गे। हाँ। अरे वो कौरव पांडव सब कहूं आ गे। हाँ। अउ दूसरा दिन बिस के भोजन बना करके राजा दुर्योधन हा भरकहार, हाँ। मेवा पठवावा। हाँ। अउ एकर बाद कौरव पांडव चलिन, हाँ। भीमसेन ज्यादा खाने वाला हे, हाँ भाई। अउ बइठ के पत्ता लेकर के, हाँ। वो अइसे परसे वो गरल ला, हाँ। जेमे भीमसेन खात खात बेहोश हो गे। हाँ। राजा दुर्योधन कथे, ये पामर ला बांध के जमुना में फेंक दो। हाँ। जमुना में भीमसेन ला फेंक दिन, अउ, हाँ। ये तरफ शाम होइस, माता कुंती हर देखथे, भीमसेन हा कइसे नइ आवत हे। हाँ। अरे गा ये भीमसेन नहीं आवा, अरे भाई गे निसाया बुआवा गो, गा ये भीमसेन नहीं आवा, भयो गा निसा होई जावा गो, भयो गा निसा होई। ये धर्म गा राजे ला समझावा गा, शरीर के दुख ला का। अरे बेटा लगथे कलेजवा में पीरा, वो शरीर के दुख ला का। ये बेटा लगथे कलेजवा में पीरा, वो शरीर के दुख ला का। ये भैया लगथे कलेजवा में पीरा, वो शरीर के दुख ला। जा बेटा, सांझ होगे, भीमसेन नइ आय। हाँ। पता लगाओ। हाँ। जाके नगर में दुर्योधन के घर पता लगाइस। हाँ। अरे भीमसेन रहय तब, हाँ। ओला बांध के जमुना में फेंक दिस। हाँ। जमुना गंगा में मिले हवे, हाँ। अउ गंगा हर समुद्र में मिले हवे। हाँ। पाताल भंवर में फंस के, हाँ। अगा लोके पाताले अउ भीमे हा जावा भजन में भक्ति छूटेगा हो राजा। अगा लोके पाताले में भीमे हा जावा भजन में भक्ति छूटेगा हो राजा। एक कोना में जा छिटक जावा भजन में भक्ति छूटेगा हो राजा। भैया कहा तो सूर्य सकर जावे भजन में भक्ति छूटेगा हो राजा। वो जाके कोना म छिटक गे। हाँ। अब यहाँ के समाचार छोड़ो। हाँ। पाताल के शेष कन्या के नाम रहिसे अहिलमती। हाँ। रोज के महादेव ला पूजा करे। हाँ। अरे धतूरा गांजा धतूरा गांजा, धतूरा गांजा भांग पिए गा, धतूरा गांजा भांग पिए। आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा भांग पिए। आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा भांग पिए। आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा भांग पिए। 12 बरस पूजा हम कीनी, धतूरा गांजा भांग पिए। भयो प्रसन्न दर्शन मोहि दीनी, धतूरा गांजा भांग पिए। गंगा एक पुरुष हम पाई, धतूरा गांजा भांग पिए। ये 100 बर हमहूँ देहु गोसाई, धतूरा गांजा भांग पिए। ये गा आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा भांग पिए। आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा भांग पिए। धतूरा गांजा भांग पिए गा, धतूरा गांजा भांग पिए। धतूरा गांजा भांग पिए गा, धतूरा गांजा भांग पिए। आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा भांग पिए। आवत हवय भोले बाबा, धतूरा गांजा। वो रोज के महादेव के पूजा करे, हाँ। अउ मने मन में कहय महादेव, हाँ। अति प्रसन्न शंकर हम जानी, हाँ। तो भीमसेन, मोला भीमसेन पति दे। हाँ। अरे एक दिन वो बासी फूल ला लेकर के चढ़ा दिस। हाँ। जौन दिन